वेलकम बैक नाज़रीन। ख्वाजा साहब ये बताएं कि हम बिल के हवाले से बात करें, आपकी पार्टी ही के कहने पर 2 दिन अब पार्लियामेंट में इस पे डिबेट होगी, तो इतनी देर आपने क्यों इंतजार किया? पहले क्यों नहीं डिबेट शुरू की? बिल का मुसव्वदा तो सेनेट ने पास चाहे अब किया हो, लेकिन मुसव्वदा तो बहुत देर से हम सबके पास था, उस पर आपने पहले क्यों नहीं बात की पाकिस्तान के पार्लियामेंट में? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। एक तो मुझे ये कहना है कि पाकिस्तान की कौमी असम्बली का जो मौजूदा सेशन है ये काफ़ी एक तवील ब्रेक के बाद जो है ये हो रहा है, और जाहिर है जब आप पार्लियामेंट इन सेशन होगी तभी बात होगी। लेकिन मैं फिर भी इसका इस तरह दिफा नहीं करूंगा, और मैं समझता हूँ कि पाकिस्तान में हिज़्ब इख्तिलाफ की जमातें बशमूल मेरी जमात के जो आज बात कर रही हैं, वो बात अगर हम ज़्यादा इसी शिद्दत से पहले करते तो ज़्यादा मुनासिब होता, इसमें मुझे कोई डाउट नहीं है। लेकिन अगर हम बराह रास्त कैरी लूगर बिल के ऊपर आ जाएं तो मैं मतून नहीं करना चाहता किसी को भी, लेकिन मैं ये जरूर कहूंगा कि पाकिस्तान के जो लॉबिस्ट्स हैं यूनाइटेड स्टेट्स में, ये उनकी नाकामी है। और इस कैरी लूगर बिल को जिसने भी पढ़ा है उसे बड़ा क्लियरली मालूम है कि इस पर इंडियन लॉबी के फिंगरप्रिंट्स हैं। और मैं ये बात भी कहना चाहता हूँ कि जो जॉन कैरी हैं उनके चीफ ऑफ स्टाफ की अहलिया इंडियन नेशनल है, और इससे इंडियन नहीं है वो, श्रीलंकन है। मैं जानती हूँ उनको, श्रीलंकन है कि मैं भी मुसद्दका बात कर रहा हूँ, आपकी बात का मैं एहतराम करता हूँ। इससे पहले हॉवर्ड बर्मन थे जिन्होंने इमाम ने नुमाइंदगान में इस बिल का पहला मुसवदा पेश किया था, तो उनकी भी चीफ ऑफ स्टाफ एक इंडियन सिख खातून थी। तो ये जहां तक ताल्लुक है पाकिस्तानी एम्बेसडर का, जो बात अभी तारिक अजीम साहब ने की है, मैं सिर्फ ये कहूंगा कि ये वही साहब हैं जो मोहतरमा बेनजीर भुट्टो शहीद साहबा की किरदार कशी के लिए कभी उनके मुखालफीन और खास तौर पे पाकिस्तानी एस्टेब्लिशमेंट के हाथों भाड़े पर अवेलेबल थे। साहब अगर बिल पर जरा आ जाए, मुझे ये बताइए कि ना ये सारी बात का अपना नसीम ज़ारा साहब का ताल्लुक है ना, नहीं, जो आप सही फरमा रहे हैं। वो एक जुमला बोलूंगा सिर्फ, जो आदमी साहब वहाँ मौजूद हैं वो उनके जो क्रेडेंशियल्स हैं वो क्लियर नहीं है, वो मशकूक है। ख्वाजा साहब, हुकूमत पाकिस्तान ने बिलशमूल तमाम इदारों के उनको क्लियर किया और वो गए, तो मैं उस पर नहीं आना चाहती। मैं थोड़ी सी आपकी पार्टी के हवाले से मुझे बताइए कि आपकी पार्टी का अब लाहे अमल किया, आपने असेंबली का सेशन बुला लिया, अब फिर? जी, बात यह है कि डिबेट तो आज ओपन हो चुकी है, और ये बड़ा अच्छा है कि इस अहम तरीन इशू पर बात हो रही है। इस कैरी लूगर बिल पे हमारा एक बड़ी क्लियर हमारा स्टैंड है, पढ़ता जा शर्माता जा। अफवाज पाकिस्तान के बारे में और पाकिस्तान की खुफिया एजेंसीज के बारे में इस कैरी लूगर बिल में नहायत शर्मनाक ज़बान इस्तेमाल की गई है। हमारे अपनी फौज या एजेंसीज के बारे में तहफ़्फ़ुज़ात हो सकते हैं, पीपल्स पार्टी बात करे, नून लीग बात करे, कोई और पॉलिटिकल पार्टी बात करे, हम किसी गैर मुल्की ताकत को इस बात की इजाज़त नहीं देंगे कि वो हमारी एजेंसीज पर या हमारी अफवाज पर शक करे। दूसरी बात यह है कि आप इसका ड्राफ्ट पढ़ लें, जगह जगह उन्होंने लिखा है कि पाकिस्तान में सेफ हेवन्स हैं टेररिस्ट्स के। अगर हम इस बिल को हम इसी हालत में मान लेते हैं तो इसका मतलब ये हमने मान लिया कि पाकिस्तान न सिर्फ ये कि दहशतगर्दों की महफूज जन्नत है, बल्कि इसमें कोयटा का, पंजाब के पार्ट्स का, बलूचिस्तान के बाद हिस्सों का और मुरीद के तक का जिक्र है। ये निहायत शर्मनाक बात है, और ये पाकिस्तान की कौमी खुद मुख्तारी में बराह रास्त मदाखलत। लेकिन ये तो आप इससे तो इनकार नहीं करेंगे कि पाकिस्तान की हुकूमत और सियासी जमातें ये कहती रही हैं और मान रही हैं कि पाकिस्तान के अंदर इस तरह के हैं प्रॉब्लम्स। ये तो नहीं कि वो अमेरिका ने कोई इन्वेंट किया, तो फिर आपको मसला क्या है? मसला ये है कि पाकिस्तान, अगर आप पाकिस्तान की पॉलिटिकल पार्टीज या पॉलिटिकल लीडरशिप या हमारी फौजी क़यादत कोई इकदाम लेती है तो ये हमारी तो कौमी जिम्मेदारी है। लेकिन वो मुल्क जो जारहियत करता है, मुल्कों पे कब्जे करता है, लाखों अफराद का कत्लेआम करता है, खुद दुनिया का सबसे बड़ा दहशतगर्द है, उसे क्या हक हासिल है कि किसी सॉवरेन स्टेट के अदारों के ऊपर वो फिंगरिंग करे, उनकी तरफ पॉइंट आउट करे। एक और बड़ी इंपॉर्टेंट नसीम ज़ारा साहब बात है, मैं कायरा साहब और तारिक अजीम साहब की तवज्जो मबजूल कराऊंगा। इसमें एक सेक्शन है 3 और 2 मॉनिटरिंग रिपोर्ट्स, सब क्लॉज 15 पढ़ें। उसमें वाज़े तौर पे लिखा है कि अफवाज पाकिस्तान के सीनियर अफसरान की तरक्कियों के अमल की मॉनिटरिंग भी की जाएगी। और ये अब देखिए, अगर अफवाज पाकिस्तान के सीनियर ऑफिसर की तरक्कियों के अमल की मॉनिटरिंग की रिपोर्ट जो है वो अमेरिकियों को पेश करनी है या उसके बगैर हमें इमदाद जी समझ आ गई, आपका पॉइंट बड़ा क्लियर है। मैं कायरा साहब से पूछती हूँ। कायरा साहब, ये जो आपने कहा कि, और आपने भी दिफा करते हुए बिल का ये कहा कि हमारी अपनी भी पॉलिसीज हैं वही रिफ्लेक्ट हो रही हैं बिल में, हुसैन हक्कानी साहब ने भी कहा, लेकिन ये जो बात है, ये जो भी इन्होंने खास तौर पे की कि भाई आर्मी की जो प्रमोशंस वगैरह हैं उस हवाले से वो कह रहे हैं कि जी ट्रांसपेरेंट होनी चाहिए, उन्होंने कहा कि सिविलियन इदारों के नीचे होनी चाहिए आर्मी,
تو یہ کوئی ہمیں یہ سجتی ہے بات کہ امریکہ اس کے بارے میں یہ بات کر رہا ہے؟ اور اگر میں مکمل کر لوں سوال، تو دوسرا یہ کہ آپ کہہ رہے ہیں کہ یہ ان کا بل ہے، آپ کا اس ایمفسس یہ ہے کہ ان کا بل ہے، لیکن وہ آپ سے یہ کہہ رہے ہیں کہ آپ کو ایڈ ہم ان شرائط پہ دیں گے، بل میں تو یہ کہہ رہے ہیں، تو اس پہ آپ کی حکومت کی کیا پوزیشن ہے؟ دیکھیں، میں ایک گزارش تو پہلے کر لوں کہ میں نے یہ نہیں کہا کہ اس بل کے اندر یہ چیزیں ہمارے قانون کے مطابق ہے. میں نے یہ کہا کہ ہمارے قانون سے متصادم نہیں ہے، اور بات ویسے ان کا ایسا دونوں ایک ہی آ کے نکلتا ہے. گزارش یہ ہے، یہ بل ہم بار بار کہتے ہیں کہ یہ بل امریکن لیجسلیشن ہے، امریکن منی، امریکن ٹیکس پیئرز کا پیسہ آپ کو انہوں نے دینا ہے. انہوں نے اپنی نیشنل پالیسی کو، اپنے قومی نقطہ نظر کو دیکھ کے، اپنے لوگوں کے رویے کو دیکھ کے آپ کو یہ پیسہ دینا ہے. یہ جتنی ڈیبیٹ اب کر رہے ہیں، میں صرف اتنی گزارش کرتا ہوں، میری جماعت کا تعلق، ہم تو ہمیشہ امریکہ کے خلاف، اس سامراج کے خلاف لڑائیاں لڑتے رہے. ہماری تو بنیاد سے لے کے آج تک بڑا واضح موقف ہے سامراج کے خلاف. ہم صرف یہ کہہ رہے ہیں کہ اس بل میں کوئی چیز پاکستان کے انٹرسٹ کے متصادم نہیں ہے. اب سوال یہ ہے، ایک تو میں گزارش یہ کرتا ہوں کہ زیادہ بہتر بجائے اس کے کہ ویگ ڈسکشن، جس طرح میرے بھائی نے 2005 کا کوئی بات نکال لی، ادھر سے کوئی اور بات شروع کر دے. ویگ ڈسکشن کرنے کی بجائے اگر کنکریٹ ڈسکشن کریں، لوگوں تک ہم اس کی اصل صورتحال پہنچائیں، تو زیادہ صورتحال اچھی رہے گی. ابھی میرے بھائی سعد رفیق نے جو بات کی ہے، میں چاہوں گا وہ ایک نقطہ ذرا کلیئر کریں. بہت ساری باتیں اس سے کلیئر ہو جائیں گی. یہ کلاس، یہ آپ بھی رکھ لیجیے. جی آپ ذرا دیکھیے، اس میں کلاس 15 ہے. نہیں جی، میں نے پڑھ لی جی. نہیں، میں چاہوں گا میرے ساتھ بھی ریڈ کریں، مجھے فیور کریں، مجھے تھوڑا سا فیور کریں پلیز. سیکشن 302 ہے، ویسے قتل کا مقدمہ بنتا ہے 302 پہ. آپ تو خیر چاہیں تو جناب جو چاہیں بنا دیں جناب. آپ کا جو چاہے آپ کا حسن کرشمہ ساز کرے. سارے آپ نے جو ہمارے لیے عذاب چھوڑے ہیں، اب ہمیں ان کو واش کرنا پڑ رہا ہے. عذاب تو شروعات انہوں نے کی تھی، اس وقت یہ نہیں ایسے بولے. چلے میں اس کو نہیں چھیڑتا، میں اپنے بھائی کو امبیرس نہیں کرنا چاہتا. این اسیسمنٹ، یہ 15 کلاس جو ہے، این اسیسمنٹ آف دی ایکسٹینٹ. اچھا، پہلے میں تھوڑی سی ایک لفظ کی بات وضاحت کر لوں کہ اس میں کچھ سرٹیفیکیشن کلازز ہیں، آبزرویٹری کلازز ہیں، آپ کو سجسٹیو کلازز ہیں. کچھ پاکستان کو اپریشیٹ بھی کیا گیا ہے، لیکن میں صرف اس کلاس کو، جس کا ذکر سعد رفیق صاحب نے کیا، اور یہ بڑی اس وقت ٹاک آف دا ٹاؤن ہے، این اسیسمنٹ آف دی ایکسٹینٹ ٹو وچ دی گورنمنٹ آف پاکستان exercises effective civilian control of the military, including a description of the extent to which civilian executive leaders and parliament exercises oversight and approval of the military budgets. اس کا ایک پورشن تو یہ ہے. یعنی کہ ناظرین، کس حد تک جو حکومت ہے سویلین، جو سیاسی حکومت ہے، سیاسی لیڈرشپ ہے، وہ پاکستان کی جو عسکری معاملات ہیں اور جو بجٹ ہے اس پر کنٹرول ہے اس کا، اور اس کو اوورسی کرتی ہے، یعنی کہ اپنے کنٹرول میں. پاکستانی پارلیمنٹ اور لیڈرشپ کی بات ہے. اور یہ بھی ضرور ذہن میں رکھیے کہ جب یہ بل ڈرافٹ ہوا تھا، جب اس کی اوریجنل شکل آئی تھی، تو پاکستان میں اس وقت ایک ڈکٹیٹر موجود تھا. جی ہاں، پھر اس بیک گراؤنڈ میں یہ سارا کچھ تھا. ناظرین، ایک قاری صاحب بریک ہم لیتے ہیں، پھر واپس اسی پر آتے ہیں، شروع اسی پہ کریں گے. ناظرین ایک بریک لیتے ہیں اور پھر اسی پر واپس آئیں گے. حالانکہ یہ شروع کہہ رہے ہیں صحیح کہ ڈکٹیٹرشپ کے دور میں شروع ہوا، لیکن پاس تو بہرحال ایک سویلین حکومت کے انڈر ہو رہا ہے. تو پھر ان سے پوچھتے ہیں کہ ان کا کہنے کا مقصد کیا. بریک کے بعد